ستگرو سوامي लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह वाणी में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 27 फरवरी, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मौन की महिमा। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि प्रायः यह देखा गया है कि मनुष्य अपनी शक्ति का व्यर्थ व्यय करता है, दुरुपयोग भी करता है। इस जगत में जो भी झगड़े उपद्रव हो रहे हैं, वे सब वाणी के दुरुपयोग अर्थात अनुचित प्रयोग करने से ही होते हैं। यदि मनुष्य वाणी का सदुपयोग करेगा, अर्थात मौन धारण करेगा अथवा उचित और थोड़ा बोलेगा, तो जगत के बहुत से झगड़े मिट जाएंगे और लोग अधिक आनंद में रहेंगे। मन को वश में करने के लिए भी मौन से बड़ी सहायता मिलती है। जय राम जी की। राजसी और तामसी स्वभाव हमें जन्म मरण के चक्र में डाल देते हैं, कुत्ते से भी नीच योनियों में ले जाते हैं, अतः इनका त्याग करो। जय राम जी की। तारीख़ 27 फेब्रुवरी, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे माठ जी महिमा। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त अक्सर करे ॾिठो वियो आहे त माण्हू पंहिंजी शक्तीअ जो अजायो ख़र्च करे थो, ख़राबु इस्तेमालु बि करे थो। हिन जगत में जेके बि झगड़ा फसाद थी रहिया आहिनि, उहे समूरा वाणीअ जे बुरे इस्तेमाल यानी बेवाजिबी इस्तेमाल करण करे ई थियनि था। जेकॾहिं माण्हू वाणीअ जे सदुपयोग यानी ठीकु इस्तेमालु कंदो, यानी मौन धारण कंदो या वाजिबी पूरो पिनो ॻाल्हाईंदो, त जगत जा घणा ई झगड़ा मिटिजी वेंदा ऐं माण्हू वधीक आनंद में रहंदा। मन खे पंहिंजे वस में करण लाइ बि मौन यानी माठ मां वॾी मदद मिले थी। जय राम जी की। राजसी ऐं तामसी स्वभाव असांखे जनम मरण जे चक्कर में विझे थो, उन जो त्याग करियो। जय राम जी की। तुंहिंजे दर जी आया मां गोली, हो तुंहिंजे दर जी आया मां गोली। स्वामी लीला शाह कर अहोलीअ मां सौली। स्वामी लीला शाह कर अवलीअ मां सौली। तुंहिंजो दर साईं आहे सखा जो, हिते मैरती मिले दरिया दुआ जो। हो तुंहिंजो दरवा साईं सखा जो, हिते मैरती मिले दरवा दुआ जो। हो चवे यशपाल, यशपाल हाणे बर तूं जोली। स्वामी लीला शाह कर अहोलीअ मां सौली। चवे यशपाल हाणे भर तूं जोली। स्वामी लीला शाह कर अवलीअ मां सवली। हाँ तुंहिंजे दर जी आया मां गोली। स्वामी लीला शाह कर अहोलीअ मां सौली। हो स्वामी लीला शाह कर अवलीअ मां सौली। हो स्वामी लीला शाह कर अहोलीअ मां सौली।